16,77,000 रुपया पीएफ ईडीएलआई धांधली जैसे एगो गंभीर मामला के लेके अलीपुर द्वार जिला अंतर्गत मुजने चाय बगान कर 4 जन विधवा महिला मन कर द्वारा आरोपी कर खिलाफ में एसटी एससी एट्रोसिटीज एक्ट कर तहत बीते 9 अप्रैल 2024 के मदारीहाट थाना में एगो केस दर्ज करल जाई रहे, लेकिन 6 दिन बीते कर बावजूद एखन तक ले भी आरोपी गिरफ्तार नहीं होए। पीड़ित विधवा महिला मने आरोपी कर गिरफ्तार नहीं होवे के लेके गंभीर चिंता जताते हुए पीड़ित परिवार तथा मुजने चाय बगान कर स्थानीय निवासी एवं डुवर्स तराई आदिवासी महिला वेलफेयर सोसाइटी कर फाउंडर प्रेसिडेंट श्रीमती विनीता कुजूर और समाजसेवी सुशील उरांव द्वारा स्थानीय पुलिस प्रशासन के जल्द से जल्द आरोपी की गिरफ्तार करे कर साथ ही सख्त से सख्त कार्रवाई करे कर मांग करल गेलक। देखो पूरा रिपोर्ट। यह महीना में हमें 5 तारीख में एक जनरल जीडी दी रही और उकर पीछे हमें एट्रोसिटी एक्ट में 9 तारीख के एक केस रजिस्टर करवाए रही जे पीएफ के तहत हुई रहा। तो ये मूव करल पीछे भी आज 6 दिन हो गया, 9 तारीख के केस करल आज 14 तारीख हो गया। तो इस बीच में हमें के पुलिस तरफ से कोनो ऐसा आश्वासन भी नहीं मिला, कोनो ऐसा अपडेट भी नहीं मिला। तो आज वह अपडेट के जाने के लेकिन हमें आए रही तो आए के देखो थी कि मतलब कार्रवाई से हमें तो सेटिस्फेक्शन नहीं, काले कि आज जेहेतु इतना दिन का लंबा हो गया तो नहीं हुआ थे। तो से हमें सबके लिख के आ रही कि प्रशासन से पूछे के लगिन कि रौरे मन हमारे काम के कितना दूर तक अगुआ है, लेकिन हमें के ई मन का जवाब से सेटिस्फेक्शन नहीं होला। जेहेतु एक बहुत सेंसिटिव मामला है के और यहाँ मारे कर धमकी भी देवल जाए है तो उ मन के भी डर है और उ मने एखन जे कल्पित मना है से मन खुले आम घूमत है और ई मन के अरेस्ट करे नहीं सकती। ई मन कर एक रोना प्रशासन कर कि हमें काम करती, इलेक्शन कर माहौल है तो हमें काम करती, लेकिन एखन हमें उनका धारे नहीं पाई रही के इलेक्शन अपन जगह में है और क्राइम अपन जगह में है। तो हमें चाहिए सरकार के प्रशासन के भी जाना के चाहिए और तमाम आदमी मन के भी कहे के चाहिए कि प्रशासन हमार लगिन ई जब हमार आदिवासी के बात आवेल, हमार आदिवासी के मुद्दा आवेल तो काले सरकार इतना ढिलाई करेला। हर चीज में हमें के भीड़े दिखाए के काले केस रजिस्टर करवाए के पड़ेला, भीड़े दिखाए के हमें के अपन अथी ले पड़ेला, अपन न्याय ले पड़ेला। तो हमें एक से बहुत ही नाखुश है और सब हमें जनता के यही अपील करेला कि अपना अपन आवाज के बुलंद करा। पार्टी आगामी दिन में रौरेमन का रणनीति क्या है? आगामी दिन में हमारा रणनीति है आज उमन भी हमें एक तो समय एक दिन का आज का समय दी है, अगर आज का समय के अंदर में अगर अथी कल्पित मन अरेस्ट नहीं हुआ था तो एक पीछे हमें जोरदार एक आंदोलन हो जाते जेकर लगे जिम्मेदार खुद प्रशासन हो। रौरे का परिचय? मोर नाम मिनता कुजूर टेटे है के मैं डुवर्स तराई आदिवासी महिला वेलफेयर सोसाइटी के फाउंडर प्रेसिडेंट। आज मादारीहाट थाना में आवे कर उद्देश्य यही रहे जे 16,77,000 कर जे पीएफ फंड कर जे घोटाला रहे सेकर विषय में हमरे यहाँ जानकारी लेके लिए आए रही, लेकिन एखन तुलुक एसटी एससी एट्रोसिटी एक्ट लागू है कर कारण भी आज तुलुक जे भी विक्टिम है एखन तुलुक अरेस्ट नहीं है। बहुत दुख कर बात आज हमरे आदिवासी समाज कोनो भी आंदोलन करेला, कोनो भी अधिकार कर लगे आज हमने एकजुटता नहीं जब तुलुक नहीं हो तब तुलुक हमें कर न्याय नहीं मिले, हमें कर अधिकार नहीं मिले। इस किस तरह से हमरे चलाते आज हमके प्रशासनिक से हमें वंचित है, चारों कोना से हमरे वंचित है। से लगे आज मजबूरन है कि हमरे छानबीन करे लेकिन आही अगर इठो नहीं हुआ थे तो आगामी दिन में हमरे प्रशासन हमके समय दिए, इस समय के अंदर नहीं हुआ थे तो हमरे आंदोलन करे लेकिन मजबूर हो जाओ। किस तरीके का आंदोलन कर हमरे मैं तो यही कहबो जे आदिवासियत कर बात ही के होले सब कोई एक जगह नावा से कोनो भी पार्टी करल अगर माटी कर बात ही के होले एक जगह आवा, अधिकार कर बात ही के होले एक जगह नावा, पार्टी के भुलाए के आदिवासियत कर बात में अगर एक जगह नहीं आवा तो आगामी दिन में आदिवासी मन खत्म होए लेकिन केहो नहीं बचाए नहीं सको। आज इके लागत है जे छोटका घटना है कि आज पीएफ कर इके लागत है छोटका, लेकिन इकर से और बड़का बड़का जेकर कोनो भी घटना आवी सेखर अगर हमरे एकजुटता एखन छोटका में अगर एकजुटता होए नहीं सकती होले लेकिन हमने आगामी दिन में खत्म हो जाए। हमरे के आंदोलन हुई एकदम पूरा पूरा रोड जाम हो सकेला, साथे साथ के थाना भी घेराव हो सकेला, कुछ भी हो सकेला। इकर में पूरा पूरी जिम्मेदारी प्रशासन हुई, अगर अरेस्ट अगर नहीं हुआ थे तो पूरा जिम्मेदारी प्रशासन हुई। रौरे का परिचय? मोर नाम सुशील उरांव, राजीपढ़ा सरना प्रार्थना सभा भारत पश्चिम बंगाल का सचिव।